बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की मकबूल बाबरकत व नादर किताब अत्तफ़क्कुर वल एतबार फ़ी फ़ज़्ल अस्सलाति वस्सलाम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन-नबिय्यिल मुख्तार के सीगा नंबर 1301 ता 1400 तक के क़िरात का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा लाजत फ़ीहि अक़दामुना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा बतशतहु ऐदीना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा मर्र अलैना फ़ी अय्यामि हयातिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा यख़्तुरु बिबालिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा शहिदनाहु फ़ी नौमिना व यक़ज़तिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद हरकातिना व सुकूनिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद अर्रमल वल हूत व अदआफ़ मा क़ुलना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअम्मिनु बिहा मख़ाफ़तना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअनिसु बिहा वहशतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा गुरबतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुफ़र्रिजु बिहा कुर्बतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुजीबु बिहा दअवतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तक़दी बिहा हवाइजना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअतिक़ु बिहा रिक़ाबना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुक़ीलु बिहा असरतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा अमानन फ़ी सफ़रना व हज़रना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहबु लना बिहा मिन क़ुव्वतिका लिद्दअफ़ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनक़िज़ुना बिहा मिन ज़ुल्मति जहलिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुतहिरु बिहा क़ुलूबना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुस्लिहु बिहा अक़वालना व अफ़आलना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ज़ुनूबना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तशफ़ी बिहा मरज़ ग़फ़लतना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु लना बिहा व तरहमुना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा आबाना व इख़वानना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबारिकु लना बिहा फ़ी अर्ज़ाक़ना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुक़व्वी बिहा ईमानना व यक़ीनना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा सितरन फ़ी हयातिना व ममातिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन
सलातन तजअलुना बिहा ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह आखिर कलिमातिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुसक्किलु बिहा मीज़ानना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुसब्बितु बिहा अला सिरात अक़दामना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुहसिनु बिहा आक़िबतना फ़ी जमीइ उमूरिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा ताजम व नूरन यौम हश्रिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा अमानम व रहमतन इज़ा ताल वक़ूफ़ुना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तजअलुना बिहा मिन जवारि हबीबिका व हबीबिना। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन असअलुका अल्लाहुम्मा या मन क़हरल इबाद बिल फ़नाए या मन ज़ल्लत लिइज़्ज़तिहिल आनाक़। असअलुका अल्लाहुम्मा या क़ाहिर या क़ादिर या जब्बार या मुतकब्बिर या ज़ल बत्शिश शदीद अल्लज़ी ला युताक़। असअलुका अल्लाहुम्मा या मन हुवा अलीमुन ख़बीरुन ज़हीरुन बसीरुन रक़ीबुन अला मा फ़ी ज़माइर मिनस्सिद्क़ि वल ईमान वन निफ़ाक़। असअलुका अल्लाहुम्मा अन तुसल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा यौमल फ़िराक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल बुराक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन तय्यिबिल आराक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अस्दक़िल अस्दाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी हुवा समहुल अख़लाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा दअतहु इलैकल अशवाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद बैइल बाइईन व शराइहिम फ़िल अस्वाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्द मिनल अग़सानिर रिक़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िश शजर मिनल औराक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा शहदतहुल अहदाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िस सबइ तिबाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद ग़फ़लतिल ग़ाफ़िलीन व मन नाम व मन अफ़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन वफ़्फ़ा लक बिल अहद वल मीसाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा ज़करक बिल अशी वल इशराक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद ज़ुव्वारि बैतिक व कुल्लु मुश्ताक़िन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुबारिकु लना बिहा फ़िल अर्ज़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिम्मा ला युताक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा यौमल मफ़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा अमानन यौमल इंशिक़ाक़। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना
ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من الشدائد والمشاق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها يوم تطول الأعناق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعتق بها رقابنا من السامري الحراق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحشرنا بها مع من كان لوجهك مشتاق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنعمنا بها في الخلد ما دام ملكك باق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. نسألك اللهم يا نور النور يا مدبر الأمور يا عالما بما في الصدور. أسألك اللهم يا من لا يضيع أجر العاملين يا جابر كل مكسور. أسألك اللهم بحق التوراة والإنجيل والفرقان والزبور. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها شفاء لما في الصدور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الناصر لدين الله المنصور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي افترق من نوره كل نور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما مرت به الدهور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما مرت به السنون والشهور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في عمائك البحور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في البور والمعمور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد عدد ما في السهول والبعور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد لغات الحيوان والطيور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الظل والحرور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد حبوب الرياح والسحاب الممطور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من المأزور والمأجور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في اللوح المسطور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في التوراة والإنجيل والفرقان والزبور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الجنة من الغلمان والبلدان والحور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد مصاعي العباد يوم النشور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما خلق الله من ابتداء الدنيا إلى يوم ينفخ في الصور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من الشيطان المنظور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من عذاب القبور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها يوم تنشق القبور. اللهم صل وسلم على سيدنا
ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكفينا بها ما أهمنا من جميع الأمور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنعمنا بها في دار السرور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنعمنا بها في نعيم الجنان والقصور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة نجدها سترا يوم تكون السماء على رؤوس العباد تمور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تغمسنا بها في بحر البهاء والنور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم وارض عن أصحاب رسول الله البدور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم يا مجيب الداعين يا مجيب الراغبين يا موضع كل الشكوى يا سامع الأصوات يا شاهد كل النجوى. أسألك اللهم يا منقذ الغرق يا كاشف البلوى يا هو يا من ليس لنا إلا هو. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنعمنا بها في جنة المأوى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو صاحب التاج واللواء. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو خاتم النبوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نبيك الآمر الناهي القدوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد رسولك مبلغ الدعوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما تخط الحيوان من خطوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أهل العقل والشهوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أهل المجد والصفوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد الساعين بين الصفاء والمروة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد المر والحلوى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في اليبس والرواه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد الحيوان الصارح في الفلوى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أولاد آدم واختلافهم في اللغوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من اتباع الهوى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة ترزقنا بها في الطاعة قوة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من الشيطان والدنيا والهوى.